হাগাই মুতাই চাটাই। काम काय कोण खाए तक लेबर कहें नहीं बोल तो कहें। ऑफिस में काम करे तो काम, खेत में काम करे तो काम, बगान में काम करे तो काम, that is a পরিশ্রম। আমি চোর ডাকাত काय কোন খাওয়াইয়া যাইতে নাই লাগে, হয় না নয়? আমি কাম काय কোন খাওয়াইয়া যাইতে লাগে, ওহেটা লাগে আদিবাসী, ওহেটা লাগে জল জঙ্গল जमीन से जोड़ल जाइत लगे। हमनी कोनो जंगल के ध्वंस नहीं करी, कोनो पानी के लेतरा नहीं करी, कोनो माटी के बर्बाद नहीं करी। उल्टा हमनी माटी के, जंगल के, आसाम के हमनी बचाई रखी। राखी कि नहीं बोला? হয় কি নাই? তো এই বাগান কে, এই আসাম কে हमनी যদি বাঁচাই के রাখি, তো আসাম के हमनी के अधिकार है না? है कि नहीं? तो अधिकार है, हिसाब से हमें एसटी पाइक लगे ही नहीं। एसटी केकरो बाप के पॉकेट कर पैसा नहीं लगे, एसटी केकरो नाना कर डिक्ची कर भात हमें नहीं खोजाती। उल्टा according to RGI 1950 Schedule Act हमनी कर अधिकार लगे। We are the first tribal of India. तो हमनी ट्राइबल होय लगे कि नहीं बोला? लगे कि नहीं? সরকার যদি কানা হয়, শুকুরা হয়, চিনি নাপায়, গম নাপায়, পাঁচটা ক্রাইটেরিয়া যিটো লাগে এসটির কারণে যে ইটো আমার তাত আছে, আহি পেলাই চাওক। वो दिल्ली में बैठ करके रिपोर्ट लेने से नहीं होगा बाबा। जो पांच क्राइटेरिया चाहिए ना एसटी करण के लिए, आके देखो, ग्राउंड में आओ, आदिवासी के गांव में आओ, बस्ती में आओ, टच करो। हमने পাতপুড়িয়ায় কোন পোড়ায় কোন সব খাই পারিল, পারিল কি নাই? আমি কোনটা কাটা শাক, কোনটা চিরপুটি শাক, কোনটা বেঙ্ক শাক, সবকে জানিল, জানিল কি নাই? ছোট মাছরি সব ডাঙর মাছরিকে জানিল, জানিল না নাই? বেলেগ বেলেগ आदमी আছে বেঙ্ক পুটুকে মাছরি बिल्कुल पुतुरी মাছরি बिल्कुल খাবাই নো मानते, लेकिन हमने के जात में नहीं चिनिल, चिनिल কি নাই? আমি কাঠার পোকা, খাখড়া, কাকা সবকে জানিল, জানিল নাই বলা? তো বেলেগ মান জানবাই? ওটাই লাগে ট্রাইবেল কের গুণ। আমি পাথুরিয়ায় কোনো খাই পারিল, বাসি ভাতও খাই পারিল, ডাবকাই কোনো খাই পারিল, পোড়াই কোন খাই পারিল। বেলেগ মান পারবাই? পোড়াই কোন খালে হুমাই যেন বুম্বি হই কোন ইন্ডাল সাটাং হয়ে যাবে। আমার জাত নাই হয়। এটাই লাগে ট্রাইবেল কের গুণ। লাগে কি নাই? শাক হবে, যেতনাটা শাক বল পাথার के सब খা শাকে চিনিল, চিনিল নাই? কোনটা সার্দিকের দাওয়াই, কোনটা কাকের দাওয়াই, আনকে মোহনিকেরও দাওয়াই জানেন কে কে মানে, হয় না নহয়? मोहनिकेर दवाई गुलाब फूल देले प्यार हो जाल भइल ना? लेकिन हमार जाइत मान गुलाब फूल नहीं देत रहे, का देत रहे? गेंदा फूल, उड़े गेंदा फूल, হয় না নহয়? तो हमार जात के इतना सिस्टमेटिक है, खाए पिए में भी हमार कल्चर नहीं खाइला। और आज आदिवासी मन के खाए के सिस्टम से हमार बीमार आजार नहीं होत रहे। आज देखा, ढेर आदमी मान high pressure, low pressure হুকুন মরেন, लेकिन এখান হামনি উসান মরাতি, কারণ এখান বাগরা স্ট্যান্ডার্ড আঠগান মুসুর দাইল, আঠগান কুহরি মাছ খাই দেমিলা, तो हाई प्रेशर नहीं होई। लेकिन आगे कर हमार आदिवासी मान सिस्टमेटिक खात रहा है, बेंग साग, काटा साग, मटकुलाई दाल के का कुर्थी दाल, उगला दाल मेडिसिन लगे। हमार कल्चर में मेडिसिन के खात रही, सेकर से हमारा आयो आबा मान एखन में ढेर कोई 100 साल जी हैं, जी हैं के नहीं बोला तो? जी हैं के नहीं? इटा लगे ट्राइबल केर गुण। बेलेग মান খাই পারবাই নিমক ভাত? উমান তো ভূমিকার চাটা পাই পারবেন? বাসি ভাত বেলেগ জাত খাই পারি? ও ও ও হু চাটাই। এটা লাগে ট্রাইবেল কের গুণ। सरकार एहेटा लगे देख। और हमें सब जगह रह पालिल, कोड़ो कोचो में, पखना कता में, जंगल भीतरे, सब जगह रह पारे के नहीं? ओहेटा लगे ट्राइबल के गुण। और का लगी तो सरकार, और का लगे बताओ? हमने के खून ईशान तगड़ा खून है जे हमर जितना डीएनए टेस्ट कर, हमर आदिवासी निकली। हुआ कोनो गुरु छागरे के नहीं होले, হয় না নহয়? কোনো মুসুর দাইল বা কোনো ওই কা কহে না, পানির, পানির না সানির কহে না, ওটা নিয়ে ওলাই। আর আমার যায় সেকারলে ট্রাইবেল, আমার যায় জলদি বুড়িয়াই কো নাই জানেন, যেমান সুন্দরী হান আনঠেকান সুন্দরী, হয় না নহয়? হয় না নাই? ও देखा भाई, देखा, আনঠেকান সুন্দরী আউরে হেন। ईशान मन के बेलेग जाए देखले तो डुड़माई चटाई যাবাই। ঈশান আমার বাহিন কে যদি কেউ পছন্দ নাই পালে মুর চটাই हुए হব হব वो, लेकिन कहे মই আদিবাসী হৈ চটাই যাব লাগলে, যে খাইক লাগি খাই দেবো, বাসি ভাতো খাবো। কাহে কাহে কি নাই? আজ ট্রাইবেল के गुण देखबे, हमार जात मन जल्दी नहीं बुढ़ियाय ना, छोकरा मनो नहीं बुढ़ान, कोट कोटो रहे ना, रहे ना बोला तो? একবার যদি বলকে লাঠিয়াই নে ভাইট চাটাই জাল कहाँ कहाँ ফাটে না বলা তো? ফাটে কি নাই? গড় তো ছোট মোটো দেখাই, কারিয়ালে গড় এক লাইট দিলে আয়ু কারেন, কারেন না বলা তো? এটাই লাগে ট্রাইবেল কের গুণ। আর আমার জাইতমান মিঠা তেল কের চুল দেখবে আফ্রিকান সাফা আয় নাই। এখানে শ্যাম্পু ফিম্পু। हमार जेत मन होय तियान होय तेल के खाबाय लगाबाय होलो ढेर को टकला नहीं होला। एखान तो शैम्पू पिम्पू लगाय के नहदे हमार गुंडा टकला हो चटाई गला। ये मॉडर्न टे काम ना खे, लेकिन आदिवासी कर कल्चर सिस्टम में जोंटा खाइल ना सब मेडिसिन लगे। सेकर लाई आए जोंटा उ दाढ़िया ले है, का नाम लगे रे उकर दाढ़िया ले है जे? हिमंत बिश्व शर्मा। बिकी गोड़ नहीं रे, वो दवाई बेचल जे, का कहे ना? हाँ? रामदेव। बाबा रामदेव। वो तो हमारा आदिवासी कर फॉर्मूला के चोराइल है। तो देखबे, हमारा आदिवासी मन निजे बिना पढ़ले डॉक्टर। छिटा धरले का देख लगी, बमी होले का देख लगी, हगाई होले का देख लगी, हमार जानिल की नहीं? बोला तो जानिल की नहीं? हमार कल्चर ली हमार जेतमान डॉक्टर। लेकिन यह डॉक्टर मन के यदि सरकार चांस देता नहीं, ई फकरदास डॉक्टर मन तो पता ही नहीं पाबाय, पाबाय पता ही नहीं पाबाय। और आदिवासी मन बगरा पैसा नहीं खोजे ना, होय ना होय? हमारे गांव में मोर भाटो विनती कर ले माने छिटा भाई चटाई जा। সব কুই আৱে নাচমিয়া আৱে না বড় মানুহ। এই অলপ প্ৰাৰ্থনা কৰি দিছোন। এই এইটো খ্ৰীষ্টান প্ৰাৰ্থনা কৰে, এইটো যদি খ্ৰীষ্টান প্ৰাৰ্থনা কৰে খ্ৰীষ্টান হ'ব লাগিব, হৈ যাওক কাহেন। মানে আমি থাকিল মানে এইটো ৰজাৰিছে বিনতি কৰেলা। এতিয়া কৰি আছে আপোনালোকে খ্ৰীষ্টান, ডাইৰেক্ট এণ্ড ইনডাইৰেক্ট হৈ যাব, বাচলে হ'ল কাহেন তো সস্ত। तो आज हमारा आदमी मान जे सच्चा आदमी हमारा आदमी लगाए, कोनो दिन झूठ नहीं बोलेन। आज नहीं झूठ बोले के मन फायदा उठाता है सरकार मान। सेकर सी बार उतना दिन पॉलिटिक्स करला, एखान आदिवासी जाय गोइठे, हमार जवान युवती मन जुई जाय गोइठाय, हमार उरांग, मुंडा, संताल, खाड़िया, उड़िया, सारा परजामन जाय गोइठाय। एबार बीजेपी सरकार के घोटी घोटी पानी खियाबे। होई नहीं बोला? होई नहीं? चले कि नहीं? आज जेमान बीजेपी होई कोन हियान चामचागिरी करे काबाय, दलाल करे काबाय, पल्लव लोचन दास, रामेश्वर तेली जेও মান আবাই ने झुमुर नाचेक লাই 2-3 लाख দিয়ে দিবা। হইন নাই বলা? কালাই কি দাদা, আমি তোকে लाथेक नहीं खुजिला, लाथेक खराब पाइला, लेकिन जायत के काम नहीं करले जैसे कर से वोट के द्वारा से তোকে আমি आउट करबे, बिया नहीं पाबे। दुख से आउट करा थी, का करबे? गाली लगाए के लोग मन करात रहे, लेकिन का करबे? तो हमार जायत के बिक्री कर चटाई दे दिले 3000 में। हमार जायत के बिक्री करा थे ओ जे बागान कर कितना हजरा में 318 টাকা बोलाते, किबा किबी मिलाई को रेशन चाउर चा पता किबा किबी मिलाई को। रेशन तो हमने के सेपरेटली देख रहे हैं। आज खाली बागान के आदमी रेशन पाए नहीं की, बस्ती के आदमी तो रेशन पाए ना। तो ओ जोनटा रेशन देवा तो के कर लगे? कंपनी कर लगे ना सरकार कर लगे? बताओ, के कर लगे? যদি सरकार के रेशन लगे হলে कंपनी के रेशनटा कोई कहाँ गेला? ও सरकार के रेशन के आइन लेबे कॉन्ट्रैक्ट में, टेंडर में, আর বলবে মই দেওয়া থেকে আলে হই। हमने की उल्लू बनाला ढेर दिन, एखान तो के जे उल्लू बनाबै। होई न नहीं बोला? चले कि नहीं? सेकार से हमें विजन 2030 भीतर में हमें चैलेंज कर है, बागान के मैनेजर हमें बनाबे करबे, बागान के मैनेजर कर कोस हमार छोकरा छोकरी के पढ़वाबे करबे। होई कि नहीं बोला? होई कि नहीं? हमार छोकरा छोकरी मन मैनेजर पढ़ के लगी और कर लाई। ई सरकार, बीजेपी सरकार যদি নাই दिलक, अभी बार तक हमार आदिवासी सरकार बने के लिए हमें चैलेंज लगी। आदिवासी पार्टी के द्वारा से हमें आदिवासी के कैंडिडेट मन के खड़ा करबे, हमार आदिवासी एमएलए मन के वोट देख लगे। होई कि नहीं बोला? होई कि नहीं? उतना दिन ढेर दूसरा के वोट दिली दिली, मुरुख जोर वोट दिली। हमें वोट देख में कोनो दिन कंजूस नहीं कर ली, दिल खुल कुन वोट दिली। दिली कि नहीं? এবার বিনা পয়সা में নিজর যাই থেকে সে করলে আমি নিজর জাত থেকে পয়সা लेबो, নিজর জাত से पैसा लेबो, নিজর জাত के पार्टी, নিজর জাত कैंडिडेट के আমি दिल से নিজর जात के बिना पैसा में वोट देबो और सरकार के हमें खड़ा करबो। होई कि नहीं बोला? होई कि नहीं? सरकार के ईशान हिलाबो, आदिवासी के बिना एमएलए एमपी लिखुन के हो जाते सरकार बना के नुआरे उठा हम बाध्य करबो। मिली जुली सरकार बना, हमारा आदिवासी के एमएलए लेख हो कि नहीं बोलो? चले कि नहीं? हमार पैसा ना खे, टाका ना खे, नो प्रॉब्लम। हमने तो आदमी तो आई आए कि नहीं? उतना दिन रास्ता में आंदोलन कर ली, किबा कर ली, फाइट कर ली, ट्रेन रुका ली, किबा कर ली। आज ट्रेन ब्लॉक करे में हमार छोकरा के बोंगाईगांव में गोली गोली मारन, एखनो आए একটা ना खे। रास्ता ब्लॉक करे में कुछ बिल में 8 जन के गोली मार दिला हमनी के। पानारियान कांडो में मोर सांगमान गोली खालाय, जितेन ताती, उरन ताती दादा भाई एक दिन मर गेलाय। बेलतला में हमनी के मारलाय कुकुर बिरानियार। आसाम के उग्रपंथी में हमनी के बॉर्डर एरिया में कुकराझार से लेकर हमनी के अरुणाचल तक मारलाय। मारलाय कि नहीं? सीरियल किलिंग करना 2014 में। खाली हमें मरते रहबई, मार खाते रहबई, तो एखान का करबई? सेकार एखान हमार दरकार है पॉलिटिकल पावर। राजनीतिक पावर हमारा आदिवासी के हाथ में हक लगी और ये पावर हमारा आदिवासी के हाथ में आए खो जाते, लेकिन हमारा आदिवासी ने हमारा हमें लेक नहीं खो जाती। এটা हमार गलती लगे कि नहीं? गलती लगे कि नहीं? ओनली आदिवासी के जगह में वोट डाले, हमार पावर हमार हाथ में आवत है और सरकार के कान नहीं ठक हमी पारबई। बोला, एखन सरकार के कान उठाबे कि नहीं? कान उठाबे कि नहीं? आज बोरो मन के देखा, बोरो मन 12टा एमएलए बनाए कोनो मन बीटीआर बीटीसी लगलाए तो हमनी हमार रिजर्विया है आदिवासी का डोमिनेटेड कॉन्स्टिट्यूंसी 42 कॉन्स्टिट्यूंसी, 42টা কনস্টিটিউন্সি আদিবাসী গাজরাল কনস্টিটিউন্সি है। वहाँ যদি 42টা एमएलए যদি हमें आदिवासी कर आपका जिताई देबोई निजर पार्टी से, सरकार हमनी कर बानी कि नहीं? बोला। बने। बानी कि नहीं? जोनय सरकार যদি বানাক লাগে হলে हमनी के आठू गाड़ी भेंट करे लगे कि नहीं? अलायंस करे लगे कि नहीं? বলে हमनी के दादागिरी बढ़े कि नहीं? বাড়ে। সেখানে हमनी आदमी নিয়ে চেক পারবো কি নাই? পারবই। সেখান জন 3000 পয়সা দেওয়া the BJP, O BJP के हमें 6000 देবো। হয় কি নাই बोला? হয় কি নাই? हमार छोकरा छोकरी मन 6000 देबाय, उकर ले हमने खान सरकार बनक ले लगबे। হয় কি নাই बोला? जेखान उरांग, मुंडा, सांताल, खाड़िया मिलबई नी, दुनिया के कोनो हर हमने के हरवेक नहीं पारे। पारবেন? পারবাই? সেলাই আমি এখান যাই গুইঠি যাই কুরাবই আর এবার রাজনৈতিক আন্দোলন আমি শুরু করি। এই राजनीतिक आंदोलन में और मन साथ देबा कि नहीं? দেবই। कितना जन साथ देबा, हाथ उठा तो मैं देखे चाहूं। जोरदार तालियां। आज हमने के बीच में जन्म पाली के हर उड़िया के का ठेन मुंडा के कर सावरा ठेन जन्म पाली, लेकिन हमने के सोच विचार, खाए पिए, चेहरा पाते एक है कि नहीं? बोला तो। आहे। एक है कि नहीं? हो एक पारे के थोड़ा बोगा है भगवान के दान से, हो एक पारे के काला है। काला होले का है, दिल वाला तो है कि नहीं? हमार काला छोकरा मन के बेलेग जे छोकरी मन ईसान फाल पानी लाठिक चटाई जाए। देखबे तो हमार छोकरा मन के दिल बहुत डांगर है। हमार छोकरा मान मन से कोनो दिन दहेज नहीं खोजेन। हमार छोकरा मन कोनो दिन छोकरी से कोनो आसरा नहीं करेन, आन ठेकन प्यार के आसरा करेन। करेन के नहीं? করেন। सेकर लाई बेलेग जाए छोकरी मन हमार छोकरा के भाल पाले जल्दी माल शादी हुई जाता है। कालाई बोला तो? हाजरा साजरा कायर कुरा कोन হলো পোষেন। बेलेग मान लेकिन माइकी के माয়ের পেট কোন कहा खेदाई चटाई देन। खेदान के नहीं? पेपर मीडिया में देखबे की होल, बोले ए दोरमा ना पाले ही करने डिबरी में झोला ही कोन मुरचा टाला। हमार मा तो ना एकदम कान कायर कोन पोषेन। पोषेन की नहीं? হোসেন। इतना गुण है शेर का। हमारा महिला मन के बाप का যদি कहा हाड़ी खाई कर घुरात रहे डिड़ंग डड़ंग ले बक बक गुरु नियर मायटा बागान में सन काम करेल, जितना छुआ हो सब कोई के चुटिया नियर खिया कर होलो डांगर करे ना। कितना साकती आहे कि नहीं? आहे कि नहीं? हमार आयो मान दीदी मन कोनो दिन हाथा से नहीं हन, ए रे का करबो, मोटा नहीं के फांसी लगबो कहन, दारी मोटा के छोड़ मोय पहाड़ को महा। वो गुण कर लगिन आयो मान लगिन एक जोरदार तालियां। एहे गुणटा ब्रिटिश के खेदाए रहे। मांगरी और हमार महिला रहे, रहे कि नहीं? आहे। से के मांगरी में कहत रहे, ईशान सुंदरी रहे, जोनो सहाय पाइकुन देखत रहे प्यार है, डेंग डेंग। तो सोचा हमार जात में आगे से ठेगान सुंदरी और एखान जे सुंदरी है तो औरे नहीं कहबे, एकदम बरफ नियर सुंदरी। तो ये गिला हमार जात के गुण लगे बचाए रखबे कि नहीं? बोला। রাখবই। सरकार যদি हमने के चांस देवी, सरकार যদি हमने के जेटा प्राप्य के देवी, हमार छोकरा छोकरी और हेमसाम और सुंदरी हो भाई, दुनिया कर के रोका के नहीं पर पाए। होना नहीं? विश्वास करल कि नहीं? করেন। बागान में हो ढेला साबुन ना हवाई कोन उतना टाइट फिट रहेला, बेलेग मन जीव जाय कोन हेन कर कोन बॉडी नहीं बनल। हमार तो खुड़ी फाड़ा कर कोन कालाम कर कोन जी कोट कोट बॉडी माछाड़ो चापर नहीं पारे। होना ना? तो सके देखा, हमार महिला मन जेमन बागान में काम करे ना, एक दिन थपड़ा बा तो मुंह चटाई दी। कमटे टाट है हमार महिला मन कर। हाँ, देखबा तो उमन मार है नहीं पहाय, जे हम मार खाए नहीं बेहोश हुई चटाई जाए आ करे। इतना शक्ति है महिला मन कर। मैं काले जगन जाय जिसु करेन नहीं, हैंडशेक करेन जोहार। बाप रे, बेलेग मन जिम जाय कोन टाइट करेन, हमार दरकार ने के जिम और पीम घरे जिम। बाप रे बाप, सोचा हमार ईसाक लकड़ा बॉडी बिल्डर लगे हमार छोकरा मन। सरकार যদি थोड़ा हमने खाए पाबोई, सरकार যদি हमके थोड़ा सहायता करेनी, हमार छोकरा मन भीम बन चटाई जाबाय। बन बाय के बोला तो? ভাই। भीम बन जाबा। एখানে हमार दादा मान भाई मान के एक मन एक दुई गिलास खाले राजा बन चटाई जाए। देखबे तो "I am the king of this area." बाप रे बाप, এই কোনদিন কলেজ না যায়, স্কুল না যায়, इंग्लिश शुरू कर दी, "What is this?" उठाए के पटिक this का का कहते चल दी। দেখবে মানে দুই গিলাসে আন্টিকান ইংলিশ মিডিয়াম পাস। তো কোনো বাত নাই। हमें जो चीज के पॉजिटिव में लिखबई, बढ़िया ही होई। हमें नेगेटिव में नहीं लिखबई। लेकिन एखान जिमान दारू मन खाए ना, मैं सब जगह बोला थो, ईशान खावा भगवान गम पाइक ना कहीं होई न नहीं, भगवान गम पाइक नहीं लगे चले न नहीं। काय झन मन ये खाए को नहीं जा रहे, एकदम पूरा आदिवासी एसटी आनी चाटाई दिया रहो, गिरियो जाते माने एसटी के फर्क नहीं पड़ाते। ये डीड़ांग डोड़ंग में हुई नहीं की बोला तो। আর যদি হাঁড়ি খাই খাই কোন যদি কেউ বিল্ডিং বানা হা বলতো, मैं डिकची डिकची उठाई देतो। के बिल्डिंग बना है दूसरा जात में, लेकिन हाड़ी बीच को नहीं बिल्डिंग बना है। और हमार गिला गाखीर के बीच दबाए, हाड़ी के खाए चटाई दबाए तो सस्तो इतना। माने हमार जात में एकदम माने राड घाट, माने गाखीर के दरकार ना खेमरे उतना खतरा है। मानु कर इम्यूनिटी पावर देरी खतरनाक खाए देबो। बिना भात खाए कोन खाली पेटे खाए चटाई देन। देखबे तो কমতে খেচড়া যাইতে নাই লাগে আমার যাইতে মান। এহে খেচড়াটাকে ভাল জায়গা में যদি খাটাবই, তাহলে আমার জাতটা উদ্ধার হয় কি নাই বলা? उधार है कि नहीं? से आज से हमें सब कोई कसम खाबोई, आयो आबा दादा बाहिन गुइराम सैया सब कोई, आज से मोर खातिर, मोर परिवार कर खातिर, आज से मोय कोनो ना कोनो करबो। घर कर लगे, देश कर लगे, परिवार कर लगे, वो कसम खाई कुन हमें जाबो यार कहबो, आज से जे भी करबो, जात ले करबो, मोर ले करबो, मोर घर ले करबो। जोनो काम काम हलो आंठगन काम करा। जे मन पढ़ा तो मुरुख पढ़ा, जे मन जॉब करा तो बढ़िया से करा, जे मन जात के लाई जॉब में सर्विस आ मन जात कर ले बढ़िया से टाइम देवा। देखबा हमार ऑटोमेटिक डेवलप होई। पैसा कर पीछे पीछे कूदे दरकार नहीं, पैसा हमारे पीछे पीछे कूदी से ले। प्यारे भाई बहन मान, बीजेपी सरकार हमने के 3000 টাকা রেশন চাউল, এখান তো মোবাইল দিলাক, মোবাইল কে কার বিয়া হয়ে চাটালাক, এখন সাইকেলও দিবি কালে জানালা। সাইকেল দিবি আর ভোট খোঁজে বলি, এই সাইকেল দিয়ে আসু, ভোট তো দিবি দে। মানে বেপারে নিকে দমদার করাতে, দরদাম করাতে কি নাই তো उनके पैसा देवा से भोट दे डायरेक्ट। माने की ना बेचा ले, 3000 भोट दे। 3000 में भोट देबई, भोट देबई? নাই। हम इतना कम दामी आदमी लगी? 3000 में तो ভাল একটা মেখলা চাদরও নাই পাবা রে পাবা। महिला मन के पूछले गम पाबा, 4000, 5000, 10,000 तक दाम है, आहे কি নাই? তো 3000 में का টিকিটও নাই পাবেন, ওই না নহয় से লাই। प्यारे भाई और बहन मान, आज हमें एकदम ओरिजिनल ने जবা দেব, 3000 পয়সা দিছা, আমি লম, এটা আমারই হয়, তোর বাপর নহয়। তু রেশন 4 কেজি দিছে, 12 কেজি আমারই হয়। আর 12 কেজি কোত कहबा? आगे हमने के 35 केजी चाउर देत रहे कि नहीं? एखान कितना देन? मात्र 12। 12 केजी के मार दिले। तार माने और बोलेला मैं आदिवासी के सहायता करा थो। साला 12 केजी के मार दिले, चोर चोरो छुपे छुपे बता थी कौन न है। हमने को सुनो मारा थे से लाई। प्यारे भाई और बहन मान, हमने को दिगो से पैसा मारा थे। बागान में खान 3000 ढुकाए थे, एक दिन में हमने के 7000 होएला, तो आधा पैसा के खलाक बताओ, के खलाक? सेहलाई ई पैसा गिला में ना ठकावा। और का राउर मन गांव गांव बगन बगन लाइन लाइन में बोला, जाइत के खातिर में हमार जाइत एखन विपद में है, सचमुच। देखा, सब कोई ऑटोनोमस काउंसिल दी दिला, हमार बाटे तो हम और डेंजर में है। हम तो बीटीसी में है, सिक्स शेड्यूल एरिया में है। सिक्स शेड्यूल एरिया डिमा हासाओ लगे, कार्बी आलंग लगे, हमने कर बीटीसी लगे। वहाँ ना हमें माटी किने पारे, ना माटी नाम जारी करे पारे। सोचा कितना डेंजर में है। नौकरी पाइक लगले हुआ 90% मन रिजर्व है, हमार कोनो ना है। এখান বলে हमने कर बीजेपी सरकार যে ओबीसी বিলাকৰ কাৰণে 27% আছে কোটা, एसटी বিলাকৰ কাৰণে 10%। मुझे बताए दे, आज ओबीसी में हमें आदिवासी जाते ही 112टा और ओबीसी में और बेलेग जात भी है, नेपाली है, बाঙালি है और के किमान भी है। এখন 27%টাকে 112 में भाग कर तो कितना पाबे? हमारे जात में भाग करना, उरांग, मुंडा, संताल, खाड़िया, उड़िया मिलाई कौन 112टा है। 27% के बाटा करले कितना हुई? कौन हुई? और उसके नेपालियों माना है, कुछ राजवंशियों माना है, मन के बाटा कर 27% के इक्वल टू 0 हुआ थी कि नहीं? हुआ थी कि नहीं? और ओके एकदम ढुलकी बजाई, आदिवासी के 27% दी, 27% दी। सबके तो एक हाथिस ना কাহে পারবে কি নাই? সে এই 27% আপনি লক, আমাক দরকার নাই। আমাক লাগে এসটি। এসটি 1% হোক, 2% হোক, 3% হোক, ভারতৰ সংবিধানৰ মতে we want six schedule केर पावर, that is ST, जेकर द्वारा से हमार माटी के केउ लुटेक नहीं पारबाई। যেহেতু নাকি 1886 चैप्टर 10 केर पावर हमार में एखनो है, लेकिन आज जो कि कहाँ इम्प्लीमेंट नहीं करे देवत है, नहीं पारा थी, पारा थी। आज যদি ও 1886 चैप्टर 10 के धारा যদি हमार लागू रहता, कार्बी आलंग आदिवासी मन माटी नाम जारी करे पारता है, लेकिन आज करे नहीं पारा था। तो सोचा, एखन बीटीसी में हमारा आदिवासी मन के माटी गिला के एक सुना करवाए देते, सरकारी करवाए देते। और कन बागान के माटी के पट्टा के दे देते मात्र 3 बीघा। हमार যদি 10 बीघा है, তাহলে আধা মাটিটা का होई? के बचाई उखे? सेकर लाई हम एसटी खोजाती, एसटी खोजाती। सेटा का गलती हुआ थे? गलती हुआ थे? एसटी যদি খোঁজা গলতি हुआ তাহলে আজ আমি বান্ধ করবো। আসা আসা বলা, এসটি খোঁজবে কি নাই? খোঁজবে কি নাই? जोरदार तालियां। सेकर साथे साथ जल, जंगल, जमीन के जुड़ल जाइत लगे। सेकर से हमार जितना माटी है, वो माटी के पट्टा हमें के पाइक लगे कि नहीं? वो 3 बीघा के माटी पट्टा के दिखन গেলে নাই হই। আর আনকি ও কাগজটাকে ঠেক ঠেকে নাও না খায়। আজ একটা শিবসাগর নাই নাই শিবসাগর से वहाँ के कागज देख लो, वो माटीटा ना खे, एने कागज दी दे। तो सोचा कैसे ठका था। वो कागज के लेकिन का वो कागज में का घर बनाबे? যদি চাই রুমা के नहीं दिखाई देबा হলে वो कागज के पानी में जोबड़ा के पीबे नहीं की? कागज भर देता है, लेकिन ओकर सीमा नहीं दिखाई देता है। बोले माटी पाबे? हमनी के बुड़बक बना था। ঠিক আছে, বাগান में যেতনাটা আমার মাটি দখল হয়, একো বিতা নাই ছড়বা। হয় কি নাই বলা? হয় কি নাই? আর যেতনাটা খালি মাটি আছে, সব দখল করবা। ভিন্ডি, তামুল গাছ, কলা গাছ যে है रोপবা। হয় কি নাই বলা? জানি কি নাই? সেলাই প্যারে ভাইয়ের বাহিন মান, ম্যানেজার কোনো কাই হলে আমি গমেই নাপাওঁ, এইটো নাজানো। এইটো মোৰ নানাৰ পৰা, নানাৰ পৰা নানা লোকে আমাৰ দখল আছিল। মই এইটো এক বিতাও নেৰিম। পাৰ বলে পারবা কি নাই? পারবা কি নাই? সেলাই ভাইয়ের বাহিন মান, কখনো যদি কোয়ার্টার কে যদি খালি করে দেই, কালাই খালি করবা বলবা ডাইরেক্ট। যদি কোয়ার্টার খালি করবা লাগে, মোর কাৰণে নতুন কোয়ার্টার ক'ত কাহবা? পারবা কি নাই? পারবা কি নাই? মোৰ বাগানত যদি নানা নানি কিমান পূৰ্বৰ পৰা যদি কাম কৰি গুচি গ'ল, তো এই বাগানত মোৰ অধিকাৰ থাকিব না নাই? অধিকাৰ আছে না নাই? তেতিয়াহ'লে মেনেজাৰ যেতিয়া পাৰে, तुम हट जाओ, चला जाओ, কালে মানবই? মেনেজাৰ আপুনি 5 বছৰৰ কাৰণেহে আপুনি ইয়াত মেনেজাৰ। আমিতো ইয়াত যুগ যুগ ধৰি বাগানটোক আমি ৰক্ষণাবেক্ষণা দিছো। তো এই বাগানৰ মাটিৰ পাওয়া পাট্টা আমার অধিকার है না নাই? সেখানে বাগান के कंपनी को कहा थे, এবার যদি আমার মাটিকার পাট্টা যদি কোম্পানি সরকার নাই দিবি হলে, কাল তাক বাগানকার মাটিকে জুই জুই কোন আমি সবকে বাটা কাটন লাগবে। হই কি নাই বলা? জানি কি নাই? বেলেগের মাটি আমার দরকার নাই, আমি নলও। আমার হিস্ট্রি তো নাই, কোনোদিন আমি বেলেগৰ মাটি লুটপাট কৰা নাই। কিন্তু আদিবাসীৰ মাটি কিন্তু ঠগবাজ কৰি পেলাই, ভয় খুৱাই পেলাই লুটপাট কৰা কিন্তু হিষ্ট্ৰীত ৰেকৰ্ড আছে। আহে কি নাই বলা তো? আহে। সেই মাটিবিলাকৰ এগেইনষ্টত আমি কেছ দিম। হয়, এইবিলাকক কেছ দিম যিবিলাক চাৰ্কেল অফিচত হৈ আছিল। সেখানে অলৰেডি আশা আছে, ডিস্ট্রিক্ট কমিটি, আঞ্চলিক কমিটি হৈ আমি ও সার্কেল অফিসার के এগেইনস্ট আমি কেস দেখ শুরু করি। তো আমি দেব কি নাই গোটা সামনে বলা? দেবই। কেস দেবে কি নাই? সব জায়গায় কেস দেবে। যেমন আমার নাম के काट पेंसिल से लिखे ना और रबड़ से मुछते हुए ना और बुधवा मगरा लिखेন, ও বলে না তোমার নাম নাই, মানবই? মানবই? মুখে একটা মন্ডল বলাতে উপর পৰা অৰ্ডাৰ আছিল, সেইকাৰণে আপোনাৰ নামটো কাটাই গ'ল। ওপৰত কোন আছে ৰে? মইতো দেখাই নাই কাহলো। মানে ওপৰত কোন আছে? একদম ওপৰত, ওপৰত তোৰ নানা আছে যদি কম, মোৰ নানা কিন্তু নাই। কোন ওপৰত কোন আছে? কোন মেজিস্টাৰ, কোন হাকিম? তাক কোনে বনাইছে? আমিতো বনাইছো। মোৰ মাটিৰ মালিক মই হয়, কোন হাকিম হ'ব পাৰে? ই হাকিম হ'ব পাৰে, কিন্তু মোৰ মাটিৰ মালিক মই হয়, ই হ'ব নোৱাৰে। হয় নে নহয়? ওটা লিগেল লাগে নে নাই? মোৰ মাটিৰ কথা মই জানো। মোক সুধি পেলাই কাম কৰক, বেলেগক সুধি পেলাই কিয় কৰিব? এইটো অধিকাৰ নাই। আপোনালোকক ইয়াক ছাৰ্ভিচ কৰিবৰ কাৰণে দিছে, পাব্লিকক সহায় কৰিবৰ কাৰণে আপোনালোকক অফিচ কৰিব দিছো। কিন্তু বেলেগৰ মাটিটো কাটি পেলাই বেলেগৰ নাম লিখি দিবৰ কাৰণে অধিকাৰ দিয়া নাই। ওটা আমাৰ ৰাইট আহে কি নাই? রাইট है कि नहीं? সেকারলে কেউ नहीं डरबा, एको बिता माटी कहाँ करना है छोड़बा। হয় কি নাই बोला? अपार असम में जितना माटी मान इदिक उदिक हेराय जाए, सबके सामटाई कुन हमने के रखे के लगी, सबको मिलकुन। হয় কি নাই? ওখানে। ওদিকে যা তো বাবু, তুই ওদিকে যা, পেছে তোকে পরোঠা খিয়াবো, যা, পেট ভরাই দেবো। तो ए लाई आज मैं सिंपल भाषा से बात करे खोजा थो। प्यारे भाई बहनी मान, आज हमने आदिवासी हुई कोन इस चीज के एसटी हमने के खोज के दरकार नहीं है। आदिवासी माने ट्राइबल, ट्राइबल माने आदिवासी, इंडिजिनियस माने आदिवासी। वो हिसाब से एसटी तो माने हमारे से खोजे के रहे, लेकिन आज हमने के भीख मांगा बनाए दे हैं। इस सरकार राजनीति के द्वारा से आदिवासी जात के भीख मांगा बनाए दे। एसटी के हमें खोजाते, एसटी दे, एसटी दे, एसटी दे। भीख मांगा बना है कि नहीं? बना है। बना है कि नहीं? एखान मन भोट के टाइम में मन के हमें भीख मांगा बनाबे। चाले कि नहीं बोला? चाले कि नहीं? ए इलेक्शन के टाइम में मन के हमें भीख मांगा बनाबे, हमाक भोट दे, हमाक भोट दे। सेखान हमें कभी एसटी दे, एसटी दे काहे পারবে কি নাই? পারবো। পারবে কি নাই? এসটি দে, ভোট লে। পারবে কি নাই? এসটি দে না ভাই, মই তো আগেও বইল, এসটি দে, ইলেকশন ভোট দেবই, বাক্সা তাক্সা ফাটাই চাটাই দেবই। হয় না? हाँ, बीजेपी के कितना वोट लगे? एसटी दे ना भाई, माटी के पट्टा दे, कितना वोट लगे? इस साल वोट देबो, ट्रक ट्रक भेजाई देबो। হয় না? আমার আদিবাসী মান তো আয় গেলুম বাই গেলুম চাটাই দেবাই হয় না নহয়? 10 টাকা পালেও দিয়ে দেন কে কি মান, হয় না নহয়? তো সে এলাই আমি কাহাতে বিজেপি সর্বানন্দ দা, হেমন্ত ডাঙরিয়া, এসটি তো দে কেমন ভোট লাগে আন ঠেকান ভোট দিম। আমি তো এটুই জাতি হয় না, আমি জাপানত কোনো ফাং ফুং নাই। ইয়েস তো ইয়েস, not তো নটে not, হয় না নহয়? সে লাই हमनी के जायत में जबान যেটা দিই আমি দিই। সেরকম আশা আমি 5 বছর মনকে টাইম দিলে ঠিক আছে, করক করক করক, লাস্ট থাকলে নাই দিলাম। তো এখানে আমি বিজেপি কে ভোট দেবো? সেখানে মই কাহালো বিজেপি কে উপায় নাই। ডাঙৰীয়াসকল, প্ৰদীপ নাগ আশা হৈ পেলাই প্ৰমিচ কৰিছিলে, এতিয়া কিন্তু নোৱাৰো। আপোনালোকে পইচা দিয়ক, টকা দিয়ক, উপায় নাই। আমি এছটিহে খুজিছিলো, আমি মোবাইল খোজা নাছিলো, ৰেচন চাউল খোজা নাছিলো, আমি চাইকেল খোজা নাছিলো, আমি এছটি খুজিছিলো, যোনটো নেকি পাৰ্মানেণ্ট চলিউশ্যন। বাগানৰ আইন কানুন বনাবৰ কাৰণে কৈছিলো, কিন্তু বাগানৰ আপোনালোকে একো আইন নবনালে। এখানে ওটা 10 টাকা, 20 টাকা, 50 টাকা बढ़ाई दे है। काल বস্তু के दाम बाढ़ी হলে और हमने के आंदोलन करे के लगे, बागान कर हाजिरा बढ़ाए के लगे। ওটা কোনো যুক্তি লাগে? একটা আইন ইসান বানাক তাকে ও আইন के द्वारा से আমি পয়সা পাবো।